जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 11वो महीना, 2024 साल, हरिभक्त पारायण गोपाल महाराज चौहान ओनुरो चतुर्मास समाप्त निमित्त भजन कार्यक्रम गोपाल महाराजेरे घर, शक्तिनगर तांडा, गाम डोनगाम, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त पारायण गोविंद महाराज, धर्माराम तांडा, तालुका बांसवाड़ा, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। बोलेन हर एक शब्द घणे सोपा छ, सलोप नगर जावच। सोपा छ महाराज। वो शब्देर पालन करणु को तो वेला वे जावेला। हे जावच। 4 महिना। हा। श्री हरी निद्रिष्ट अवस्थेत चलो गो तो। चले गो, चले गो। ओन वटाडे सारू। काई चावच महाराज? ए भूमंडळेर ऊपर, ए पृथ्वी ऊपर चतुर्मास करचच का? हा, हा। का करणो चतुर्मास? का करणो? भगवान सो जाय जेरे बाद सृष्टी सो जास। तोन के सारू बलाच महाराज? सृष्टी शून्य वे जास। हा। भगवान जर सोगो तो सृष्टी शून्य वे जास। वे जास, वे जास, वे जास। हा? हा। ये सृष्टीन शून्य ना करे देणो। आपण ये सृष्टीन परळाय ना वे देणो। आपण सोगो तो चोर घरेम फरत कोई दकाय नी। दकाय नी। हा। ओरे सारू भगवंत निद्रासेन चलो गो जना। हा ब। ए असे महात्मे। हा ब। हरिभक्त पारायण भगवान निद्रासेन छ। हा, हा। भगवान रे चरण कमळ। हा। आपणे नजरेम दृष्टीम लेले थाणी। हा ब। ओन जागृत करे सारू। हा। ए धरती भूमंडळेन हाली जाय सारू। हाव, हाव। ओरे सारू चतुर्मास। छ, छ। चतुर्मासेम काई काई घडरोच महाराज? काई काई घडरोच को का महाराज? 4 महिना चतुर्मासेमा काई काई घडणारोच। उंदाड सारा झडपे कोनी काई 4 बजे तुणी? मन काई कोनी कळो। हा। करल केर छ। एवढी भारी झडप महाराज सार। हा। आये हुए। हा। हरिभक्त पारायण मोतीराम महाराज। हमारो। हा। मोतीराम महाराज। हा। गोमा साधु तांडा। ए से साधु संतेन। हा। एन सेन उंदरे पगे पर मस्तक मेल थाणी। वाह। आज जो संकल्प छोड़ो छ। हा। ओर एकले पुरतार कोनी छोड़ो। से तांडे पुरता। से साधु संत चतुर्मास करच, उंदरे हिते सारू कोनी। हा। हित तो येज को भी है। ये, ये। ये जगेर पालने सारू चतुर्मास। हाव। चतुर्मासेमा काई आरो? काई आरो? चतुर्मासेमा श्रावण मास। हा। श्रावण मास रे माई, श्रावण मास रे तो कार्तिक मास। कार्तिक मास। कार्तिक मास रे तो नवरात्र घटेर मास, नवरात्र घटेर रोज। मास। ये चार जो पद छ। तिन्ही भळन 4 महिना छ। ये तिन्ही भळन 4 महिना छ। हा। ये 4 महिना पालन करणे सारूज। हा। ये चतुर्मासेरो। हाव। ध्वजा लगाडत साधु संत। हा। कारण के सद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। श्री राम राव महाराज की जय। पुंडलिक वरदा। श्री ज्ञानदेव तुकाराम। गुरुर ब्रह्मा, गुरुर विष्णु, गुरुर देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ये रज तम सत्व गुणेन आपण वंदन करताणी। हा, हा। ये साधु संत चरणी रे पगे पर मस्तक मेलताणी। हा। आपण कार्यान स्तुत करा। वेडा वाकडा गाईन दास तुझं होईन। खूप काही कीर्तन सांभळायचा माऊली। सांभळे, सांभळे माऊली। खूप काही कीर्तन सांभळे। सन्नीचो, हा। आपणे समाजेरो। हा। आपणे बंजारा समाजेरो महाराज कीर्तन कीदो। कीदो, कीदो, चार चरणे अभंग को। चार। को। आवडी आपणे विधान सिद्धांत दिनो छे, आवडा वर माई परमार्थ दिनो छे। दिनो, दिनो। आज यही लगाम कीर्तन बेटे आपण आवडी शब्द कोई कोनी के। हा। आवडा उंडेरे मायरो बीज लान कोनी दकाळे। हरेक पुराणे माईर एक एक दकाळगो। चार पुराणे माईरी चार शब्द असो विणन मेलगो। मेलगो। वो एक एक चरणे पर एक एक रात भजन करन माऊली। आणि चारी एकणाच केगो। आणि चारी एकणाच केगो, चारी एकणाच। हा। जय राम राम की ना होरी। जय राम रे राम की ना होरी जाओ। जय राम रे राम की ना होरी जा। जय राम रे राम की ना होरी जा। राम राम। ए भिया गाई गाई वेगो। वा वा। ए मन ज्ञान मन गवळा केगो। जय जय राम रे। राम के नारे दा। राम रे। राम के नारे दा। राम राम बोले भिया बोले साधु संत। वा वा। ए मर्दानी वेगे भिया जगे। बोल बोल। ए राम रे। राम के नारे दा। राम रे। राम के नारे दा। राम नाम की खरी दवाई। हा। नित जे खाए, अंग रोग पीडा रोग मिट जाहे। ये मिटाये सरीक तो। हा। दी अक्षरेन आपणे धेगामे पर लगाडा। लगाडा। षडविकार भार काढा। भार काढा। ये दी अक्षर आपणे अगल बगल धाटी हिंडरे जी अंगी लागे कोनती, करताने आपण भडकते हिंडरेचा। हाव। ये दी अक्षरे लागे कोनी। धेगामे पर अंगी जर लाग जाव। जना मायरो। माऊली खुर्ची बेसतानी केरो तो परमार्थ ज ऊ जना आपणे माहिती ठस जाव, माहिती ज। ठस जाव। दी अक्षर आपणे अंगेन मिलन करले सारू। हा। असे चतुर्मासेन करणू लागिये। हा। विद्या प्राप्ती वे, विद्या प्राप्त। चतुर्मासे माई चार जो धाम साधच। हा। चार जो धाम साधच। हा। ओर एवढा भाग्यवानी कोई छे, कोई छेनी। आणि वो दी अक्षरेन आपणे अंगी ले सारू। हा। एवढा आटा घाटा आणि पिटा करणू लागच। करणू लागच। जना आपणेन परब्रह्म आणि सरस्वती आपणेन बुद्धीरो वरसाव कर, वरसाव। जय जय विठ्ठल। जय जय विठ्ठल। जय विठ्ठल। ए जय जय विठ्ठल। विठू रुकमाई। विठ्ठल, विठू रुकमाई। हा। विठू रुकमाई तू विठ्ठल। विठ्ठल। हे प्रभु। आओ। तू भक्ते सारू। हा। तू अतिथी सारू। हाव। अरे भक्ते सारू तू एक जाग उबर गो, एक जाग उबर गो। जय जय विठ्ठल। बोल भाई बोल। आप माऊली गोज गोज विद्यार्थी। हाव। डगर गो जको आपण क, रे गो जको आपण कोच। हाव। कीर्तने माई। कोच, कोच। रेगो जको आपण, का डगरगो जको आपण कोच। कोनी। डगरगो जको आपण। दोई रुखवास भी आई रे घरे मो। आवा। बोल भाई बोल। बोल भाई। कोई रुक्मणीन छोड देन डगज जारे एकले। हाव। अरे कोई रुक्मणीन पकडन कर रे। कर रे। काय? चतुर्मास। चतुर्मास, हा। चतुर्मास। हाव। पछ ये मत देखे रो। हाव। काय एकलेती साधच, दोईती साधच? एकलेती का दोईती? साधे। हाव। जेरी मानेरी भक्ती तोन खातरी। अरे! संपूर्ण चतुर्मास तेन अवतारी। वा भाई, वा भाई, वा। हमारो हरिभक्त पारायण गोपाल नायक, ओरे समिति 51 रुपया परितोष सावजी खाते दिनो। सेवा भायान हजार हाते तमरी वेल मांडवा ले जाय, सदा सर्वज्ञ विजयी विय। चालू करे म सुरुवात। प्रत्येक कामेन जोड चावच माऊली। चावच। प्रत्येक कामेन जोड चावच। चावच महाराज। जोडीती बळद एकलो दरिया पार लग जावच। हा। माया संसारे में फसी गो गाडी, हा। असे किचडे माईती बाहेर निकळ जाव, बाहेर निकळ जाव। यारी बने सामळताणी सामा नायक मुक्तापुर, ओरे समिति 1 रुपया परितोष सावजी खाते दिनो। सेवा भायान हजार हाते तमरी वेल मांडवा ले जाय, सदा विजय सेवालाल महाराज की जय। करेल का कूचू म। हा। जे यात्रा करच, जोडीती करणो। करणो। जोडीती करणो। हाव। कुणसे तीर्थ यात्रा के तो जोडीती जाणो। जाणो। करे का? चुकलियावर मा पडले। वरम चुको भगवाने। चुको। भगवाने वरम चुको केताणी एवढा फेरा पडरो छे। हा। महाराज। हा। हा नु केरोज नी। करण केर छे। हा। जना कत निकळे आपण। हा। भक्ती ही निश्चित छे। हा। भक्ती योग ही निश्चित छे। हा। भक्ती निश्चित छे। छ, छ। काय को महाराज माऊली काय दर्शन दिनो छे? दिनो, दिनो। रामेरो वानर कुंभकर्णे हाते मा सपडागो। सपडागो। ओतरा पुरती आपण पूरो वळखलेर छे। वळखलेर छे। हातेम तो हतागो छे तो तोय सपडागो तो रामेरज नाम लो, रावणेर लूचनी। सपडागो तो सपडागो को वन दयामय। अरे आपणे 10,000 जना को तो रावण ले लेना था। हाँ। देख लागो हमारे लंकार में तो ले जायो। बड़े परमेती के लागो, मारे घरे मुणा के लागो, सांकळी गळे घालन बांधन तो महाराज। आसो दकारो छी। महाराज। तोन छोड दो जीवदान दूचू के लागो, तो हमार मनक्यार नाम ले ले। महाराज। हाँ? आजचो मनक्या पाच दुको, दुसरो 10 दुको तो रावणेरोज ले लेवाचा आपण। नगदी? हा, नगदी। वो 10 दूचू करो, तू पाचच करो। उधार छे नी। आ भजन जादा केवढ जोड जा रे कोनी का आपण? नगदी। हा, हाय नुच जाऊ। अशा प्रकारे भगवंत। हा। जीवेन अर्पण कर नाखो। हा। तरी राम नाम छोडो कोनी। छोडो कोनी। येन केताणी माऊली आणि भक्तीरो ठसा होता है, भक्तीरो ठसा जो होता है। आपण कशी छ? कशी छ? आपण भक्ती कशी छ? विचार भक्ती छ। आपण भक्ती तमाशी छ। हा। आपण भक्ती लोकून देखे पुरता। लोकून देखे पुरता। लोक बेटे तो भजन आवच। आणि लोक एकी न तो भजन भुला जा। कोई कोई बळद चराते बी करच। हा। करेल। हा। ओ भगवानेन जगाय सारू। हा। ओ भगवानेन जगाय सारू। हा। ब्रह्मदेवेर चार पुत्र। हा। ब्रह्मदेवेर चार पुत्र। चार पुत्र। हा। चार खूट छ वो, हे पृथ्वीना आधार छ। हा। केई वेळा डुबकी ती वो जन्मेले हेटे। जन्मेले। चतुर्मास बी किती भगवान बी बचाडे छ, जगाडे छ। हाव। आणि हेटे ती वो शेष नागेन आधार छ। छ, छ। येन हर कोई पाळे जारे ते येन। हाव। आपण हुबे जे। पाळे जारे ते। कोई कांकेमा घाले जाव, कोई मातेमा घाले जाव, कोई कती गोक नाकले जाते। हाव। चार दिशा ना। वो चार छ। केनु हुबरगी। थोडी हुबरगी। हाव। आणि वच्ची वच्चा एक टेकण छ, शेष पर्वत। शेष नारायण। आवडा आटागटा जो कररेचा ना, आपण आवडा मस्ती करते ऊपर। वो आवडा वेलाती रक्षक छ। गणेश होता रे। आपणे जीवेन आपण रक्षक छेनी, दुसरो कोण करिये? हा। आपणे शरीर रक्षक आपण छेनी। पण दुसरे पाडन जायचं आपण। आपण आजे केन काचा? हा। नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। आपण नामेन साधन लगाडे कोणती? हा। नामच आपणे आते मात्रेती आहे कोणती? नामच उतरो आपण कोणती? फक्त माऊली जुको जू आपण मायारे जाळाम छा, मायारे जाळा। मायारे जाळा माहिती केताणी। हा। दोई दूरती लाईन हुबी ती उंदूर बोबडी बोलते। बोबडी बंद करणार बाजू। हा। हा। जे एक एक वही केरो तो ज्ञानेश्वरी मायरी आणि हा। पांची पांडे वही केरो तो। हा। काई लागत हो ना? काई ते विचार लागो ये? हा। हा? आज एकनाथ महाराज मारी, ग्रंथ मारी वही पेज शहीद केरोस। हा। आज हुबे जो ते जैसे घणी कुर्ती सांभळो इंदुरी मा। घणी सांभळो छु मा, 3 वर्ष सांभळो छु। एक शब्द विणन काढे कोनी। 3 वर्ष ते 7-7 आडर सांभळो छु, काई कोनी के। काई काढे कोनी। पण आज आज जो आवडा जो भक्ती ही निश्चित छ। हा। हा? भक्ती जो निश्चित छ, भक्ती निश्चित छ कतोच के लागो येन शक्ती छ। आणि भक्ती जर डळमळ रतो के लागो सारी संसार डळमळ छ। हा। भक्ती जर काढ री, उ रिधी सिधी लार लार डगरी एंडीच कदे दासी डगरी एंडीच कन केरोस। आणि यार भक्ती बरोबर नाही। आपण हा। मायाला डगरी एंडी, मायाला डगरी। जगेन पूजेवाळा हो। ए कुळ वडाळी रे, दोन कुळ वडाळी रे। जगेन पूजेवाळा, दोन कुळे वडाळी रे। जगेन पूजेवाळा, कुळे वडाळी रे। वा, वा। वा भाई, वा भाई, वा। कुळे वडाळी रे। जगेन पूजेवाळा। कुळे वडाळी रे। हे जगेन पोसेवाळेन जो। हा। दर वर्षेन सोच। सोच। दर वर्ष 4 महिना। सोच। कारण दर वर्षे चतुर्मास करेवाळ कोटी ती साधू संत। छ, छ, छ। कोटी ती छ। छ। करताणी ती भक्ती छ। छ, छ। पिसा कोण दिनो? हा, ये हरिभजन सांभळताणी हमारो हरिभक्त, हे तांडेरो रहिवासी चंद्र महाराज, 21 रुपया पारितोषिक जे हरिभजन खाते दिनो, सेवा भावना आणि खाते समोर मांडवा ले जाय। चालू कर मी सुरुवात। वडलाम बलसीलाल, ये हरिभजन सांभळताणी, हा? वडलम कमळाबाई, ई हरिभजनेर सामळताणी 51 रुपयारो पारितोषिक तोसवी खाते दिनी, सेवा भायान 1000 हाते ताणी ओरी वेलमान बोला। सेवालाल महाराज की जय। ओ विधातान वटाणे सारू। हा। ब्रह्मदेवेर चार पुत्र।